हऊ कोई तबियत खराब बा का भइल बा कुछ ना तरो हो त बैठ के चला खाना दे हमरा के हम खाइन दे ठंडा किन के ले आइल बानी अरे ये काहे मौगी बोला काहे किसले अरे मम्मी अरे का हो गई काहे बताऊ राम लइका से बत्ती आवत है लइकिया से बतिया होता क्या ना लइकिया से हो अरे क्या हो गलो तारा का कर मेरे रे अरे पानी लई हो अरे किसनु तो कता लाओ पानी तो ला और पटाक देला धरिया हो मार पानी लाओ निश्चित ताकत ला तहरा का ना हम है में फांसी लगा दम जान जी हां जा फांसी लगा दे चलो मोटा जा खा के आवा खा लो मोटा जा रखल बा एक थरिया हां हो तू ही आवा काई रखल बा खा लो हां नहीं तो बुझाता कि ये जाने खाई के नहीं के मिलल ई बड़ा नहीं कर तनी के ना बुझाला हो वाइला पे लेके उठा के आ हुरत रह ओ होखत न लड़ाई अब हम कोची करी हम करे थोड़ी कहनी है कि अपने से लेके आ खात रह लड़त हो त लड़त रह हे जा आके अच्छी रहे बैठल बन चुपचाप कहीं ना कि सामान नैहर से मंगाए त हमरा के दीना हम बट कोट के त मरत त बड़ा से मारा मारी थुका थुकी का करी हम अपने में लड़ाई करत बन जाता अब ले कौनो चीज त नैहर से न त दिया हमरा के बाटे के ना देनु बाटे कह के चलते देख बुढ़वा ना खा ले बना ओ ठेकाना चढ़ो बुढ़ावा रख रहे वे लेके छील छाल के खात रहन तो ओई गलो हम त लड़े लगलो हम तो छुबो ना के नहीं एको ताना भेदला कुछ चोरा के धर दही हमरा समझेरे के सामान खाए के मन करेला का करी चोरा के रखम तौनो में तो सुख नहीं के कयसन कि नयर काइल बत मैं लुकवा के धइले बिया ठीक बा खिया के आ कारा फैलावा ओहनी के हे गरम धूप में कि फेन पानियो चढ़ाए के पड़ जे जैसे खत्म हो गइल ना अब खत्म हो गइल त अब ओहन से ना अब चुप हो जी हम जा राय दी जाई पैसे के लेना डाल देही जा तनी डाल ले बाप रे हम ना जनी कहै से घर में मार होला खीरा खातिर के ला तक ये घरवा के ना तो भूखड़े बड़ा सने दादा कोनो जगह में कोनो गली में कोई के सुख नहीं है खियाहू के द का कल रे हमें जो सुनत रहनी का कल आते अरे भैंस कहीं के आके एही में कुछ याद कल भूखरा बास ने घरवा के आई रे राम कनी हां तो ना सुनैला हमरा हां तो कनी त का सोते मयुआ ये चल जाओ ओकरा बाद हम तोरा खोमारी तोर छोड़ा देंगे हां छोड़ा देंगे बड़ा ही बड़ा का कल है तो भूखरा बन हमनी के अरे चुप रहा दिमाग मत खराब करा ओ झोरा पर लिखा है कि ना पाहुन के लिए स्पेशल हां तारे के ना बहुत स्पेशल है तिलवा चोरा पहुंचा दे वाला से नहीं से का सोचता कि स्पेशल पहुंचाओ तो सब हां हैं तो लौट तो माला दिवाली में तुरंत शॉट के मर्जी जाई जगह से माथा मत चट ना लटका ला तो दोनों रे कनवाली ला तो भरली घर टांडो करे हां तार बाबू ना बुढ़ा चढ़ैले बटे ना तार बाबू चढ़ले रह ना देवे के बेरी कुल कह के मुंह बा दसन जबागना में खाए के बेरी भइल त ठेकान तो रहे ना कहे के बेरी कुल कहला स बाग मौगा नहीं लड़का बजा भरी तार गर्दनिया मोरा बेबे हम आ जाए तो खाली माई के चल ना घर वाल बहरिया हाउ डर फुटिया के सर कुला के खा बिलन ना यार बा ना ऐसा कोनो बात लिखे अरे मर्दे उ तो कसहु माई बाबू बियाह कदर में हमार कसहु मतलब बियाह हो गए तब निभाई के न बा घर कैसे ले आदी कहते कुल व्यवस्था कर दे धीरे धीरे अरे हमारे करे जो हम कहत न बानी कि हम सब सही कर दे धीरे धीरे ठीक बा आ भर मुँह बतिएबो ना कर लेना हम बतिए ना उ तो अपना चाहे लेकिन भर मुँह मतलब काम होता नहीं बोली ना काम भर हाँ माई बाबू के भाई माई बाबू को पसंद रहे तो क्या करी माई बाबू को तो देखे के बानू माई बाबू के कहला बियाह कर लेनी हम घर में नहीं ना वो हो आंगन में
हमर करे जाम कहता रे हमर जान वैसन कोनो बात नहीं खे ना पगलैबे का हमरा के तो चाहत कि हम मर जाए जहर खा के कि हम प्यार में का कन तुहरा तो खबर नहीं थे मेहरी से भर मुँह बती तुहरा तो खबर नहीं थे किवाड़ी बैठता ना वो बाहर बाबूजी है अरे यार काल काल कहाँ काल पे अरे वो बोलबे ना मतलब हम उतना बोलबे ना कोई नौकर से अब कसहूँ मतलब दिन कटता चलता हाँ और का हाँ तो माई बाबू दहेज के लालच में बियाह कर दिल बन हमार कर दिल बन ना बाप ना बानी है रूम में सुतल वो अपना रूम में हुई हम बानी ये घर देखे ना दूरी बलिए बने रूम में सुतल हो सब कोई दुख है ना ये रूम में नतिया के बेटा हम सोचले ना रे कहियो कि दूसरा से बतियावत टटे हम आज देख लेला ने आए रे दादा हमारी कोई सोना घरवा हमरा के बिसरावालो कोई सोना मरादा हमरा कपड़ा पर मड़वालो रे माई कौन कारणवा अनतिया करियाटा दुश्मनिया निभावाला सरे माई काहे हो बाजी काहे रोत हो हमारी के तबीयत खराब है हो हाय नती और माई की तबीयत खराब बेटा कब काहे रोत अब एक नतिया के बेटा करियाटा बतियावत रात है दूसर माई संगे अब कहत रे कि माई की तबीयत खराब बा माई की तबीयत खराब हुई तो हम काहे के रोवे जाए भौजी और ना रोयन जका ले हम तो अपन मरद खातिर रोवत नतिया हमरे चढ़ के दूसर लगे जाता रे दादा जा तो हम भाई ना वो देखन तो हम भाई ना अरे नती तू का करबे डेढ़ पिटाऊ कहीं के नती बहुत नती पाले इ नतिया ना ये दूना सब खानदान में एगुड़े में कना होया सन नतिया के बेटा दूना के दूना एकदम में थुआ सन इ नतिया देखई के नीनी घटे आ एकरा से ना बतियावे खातिर माई का जन कैसे बतियावे लागली सन इ नतिया वही में के ना होई और का के होया सन माई आयो माई चलो अब खाना खा ली अरे ये क्या हो गई हो हम सोचने का ठंडा ना के खाना खा के काहे रोता हो अरे काहे रोता हो कोई तबीयत खराब है का भइल बा कुछ ना तरो होता बैठ के चला खाना दे हमरा के हम खाई दे ठंडा किन के ले आई बन अरे ये काहे मौगी बोला काहे किसले अरे मम्मी अरे का हो गई काहे बताऊ राम लइका बाऊ लइकिया से बतियावत है लइकिया से बतियावता क्या ना लइकिया से हो नतिया दूसरन के रखले बाटे रे दादा अब मुंह में मम्मी जे मुंह जाई औरा रोवे जगह सुना हमार बात सुनो अपना घर के भेद दूसरा देने ना जाए देवे के चाहिए तो अपने से सोलटल न जाई के रोब बुआ गई बुआ कहला करबू त सोलट लिहल जाई नतिया रोज रोज बतियावता अच्छा सुनो हमार बात सुनो हम जने कहतन त न कर
तू चुपचाप रह आ ढुका ला के आ सुनिहा देखो या ओकर झोटा का बार हम चल